प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना गी नवंबर म्हीने तोड़ी बधाने दी कीती घोशणा। 80 करोड़ लोकें गी 5 होर म्हीने लेई हासल होग मुफ्त राशन। केंद्र ने अनलॉक 2 लेई जारी कीते नमें दिशा निर्देश। स्कूल, कालेज, सिनेमा हाल ते जिमखाने रौह्ङन बंद। ते बीजबिहाड़ा अनंतनाग च द'ऊं आतंकवादियें गी सुरक्षा बलें मारी मकाया। पाकिस्तान अपनी लांचिंग पैड थमां इत्त भेठा आतंकवादी भेजने दी करा करदा ऐ कोशश, आखेआ डीजीपी दिलबाग सिंह होरें। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें घोशणा कीती ऐ जे प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना च 5 होर म्हीने लेई बाद्धा कीता गेआ ऐ। अज्ज दपैह्‌री बाद 4 बजे राष्ट्र दे नांऽ अपने संदेश च घोशणा करदे होई उ'नें आखेआ जे हून मुल्ख दे 80 करोड़ गरीबें गी इस योजना दे तैह्‌त नवंबर म्हीने दे अखीर तोड़ी मुफ्त राशन मुहैया कराया जाग। इस योजना दे तैह्‌त 80 करोड़ परिवारें दे हर सदस्य गी म्हीने पिच्छे 5 किलो कनक जां चौल मुफ्त हासल कराए जाङन। एह्दे अलावा हर परिवार गी हर म्हीने 1 किलो चने बी मुफ्त दित्ते जाङन। प्रधानमंत्री होरें कोरोना महामारी दा जिक्र करदे होई आखेआ जे इस मामले च भारत दी स्थिति नेकां मुल्खें कोला बेहतर ऐ। उआं उ'नें लोकें गी सोहगा करदे होई आग्रह कीता जे ओह् लापरवाह नेईं रौह्न ते सभनें जरूरी हिदायतें दा पूरी चाल्ली पालन करन। मास्क लाना, 2 गज दी दूरी रक्खना ते होर दूई जरूरी गल्लें दा पालन करने दी उ'नें देशवासियें गी अपील कीती तां जे मुल्खा गी इस महामारी थमां सुरक्षित रक्खेआ जाई सकै। नवंबर में भी लागू रहेगी। सरकार द्वारा इन 5 महीनों के लिए 80 करोड़ से ज्यादा गरीब भाई बहनों को हर महीने परिवार के हर सदस्य को 5 किलो गेहूं या 5 किलो चावल मुफ्त मुहैया कराया जाएगा और साथ ही प्रत्येक परिवार को हर महीने 1 किलो चना भी मुफ्त दिया जाएगा। साथियों, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के इस विस्तार में 90,000 करोड़ रुपए से ज्यादा खर्च होंगे। केंद्र सरकार ने कंटेनमेंट जोन दे बाहरले इलाकें च होर मती गतिविधियें गी शुरू करने दे सरबंधा च अनलॉक 2 तैह्‌त नमें दिशा निर्देश जारी करी दित्ते न। इ'नें नमें दिशा निर्देशें गी कल्लै थमां अमल च आनेआ जाग ते गतिविधियें गी मरहलेवार ढंगा कन्नै शुरू कीता जाग। दस्सेआ गेआ ऐ जे कंटेनमेंट जोन च इस ब'रे 31 जुलाई तोड़ी लॉकडाउन जारी रौह्ग। अनलॉक 2 दे दिशा निर्देशें मताबक सिनेमा हाल, जिमखाने, स्विमिंग पूल, मनोरंजन park, theatre, bar, auditorium, assembly hall ते एह्दे कन्नै रलदी मिलदी सब्भै थाह्‌रां बंद रौह्ङन। मंत्रालय ने आखेआ ऐ जे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कन्नै सलाह सूत्र करने परैंत फैसला लैता गेआ ऐ जे 31 जुलाई तोड़ी सब्भै स्कूल, कालेज ते सिखलाई संस्थान बी बंद रौह्ङन। तांई गै जम्मू कश्मीर प्रशासन ने प्रदेश च 3 जुलाई 2020 तोड़ी अनलॉक 1 गी गै लागू रक्खने दी घोशणा कीती ऐ ते अनलॉक 2 बारै बाद च घोशणा कीती जाग। देसै दी सुरक्षा, संप्रभुता ते अखंडता लेई हानिकारक 59 मोबाइल ऐप्स उप्पर सरकार ने रोक लाई दित्ती ऐ। इलैक्ट्रॉनिक्स इंफॉर्मेशन टैक्नोलॉजी मंत्रालय ने इक बयान च आखेआ ऐ जे इ'नें ऐप्स करी हासल होने आह्ली जानकारी दे चलदे मुल्खा दी संप्रभुता, अखंडता ते सुरक्षा गी खतरा ऐ, इस करी इ'नें ऐप्स उप्पर रोक लाई गेई ऐ। इ'नें ऐप्स च टिकटॉक, हेलो ते वीचैट बी शामल न। पूर्वी लद्दाख च वास्तविक नियंत्रण रेखा उप्पर चीन दे आक्रामक रौं करी भारत चीन कोर कमांडर स्तर दी गल्लबात अज्ज चुशुल लद्दाख च शुरू होई। भारतीय पक्ष दी अगुवाई लेफ्टिनेंट जनरल हरिंदर सिंह होर करा करदे न, जदकि चीन दी सेना दी नुमाइंदगी दक्खनी शीजांग सेना डिवीजन दे मेजर जनरल लीन लुई होर करा करदे न। एह्दे शा पैह्ले द'ऊं गेड़ें दी गल्लबात वास्तविक नियंत्रण रेखा दे चीन आह्ले पासै मोल्डो च होई ही। दवै कमांडर 15 जून आह्ले गलवान टाकरे मगरा दूई बारी मिला करदे न। 27 जून गी दौनें पक्षें पूर्वी लद्दाख च एलएसी दी विवाद आह्ली थाह्रै दा पिच्छे हटने पर सैह्मति बनाई ही। जिला अनंतनाग दे बीजबिहाड़ा इलाके च अज्ज बडले लग्गे दे इक टाकरे च सुरक्षा बलें आतंकवादी संगठन जैश-ए-मोहम्मद दे द'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया ऐ। अनंतनाग च एह् दूआ टाकरा हा। कल जिले दे खुलजोहर इलाके च सुरक्षाबलें इक टाकरे च त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया। कश्मीर रेंज दे आईजीपी विजय कुमार हुंदे मताबक जंदे 24 घैंटें च अनंतनाग पुलिस ते सुरक्षाबलें जिले च अट्ठ आतंकवादियें दा खात्मा कीता ऐ। अज्ज बडलै मारे गेदे आतंकवादियें दी शनाख्त जैश-ए-मोहम्मद दे यावर अहमद भट्ट ते अरशद अहमद शेख दे तौर उप्पर कीती गेई ऐ। जम्मू कश्मीर पुलस दे डीजी दिलबाग सिंह होरें आखेआ ऐ जे पाकिस्तान अपनी जिमीं उप्पर स्थापत लांचिंग पैड थमां आतंकवादियें गी इत्त पेठा भेजने दी कोशश लगातार करदा आवा करदा ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे नेही कोशशां पैह्ले बी नाकाम बनाइयां गेइयां न ते भविष्य च बी नाकाम बनाइयां जाङन। डीजीपी होर सरहदी जिले राजौरी ते पुंछ च पत्रकारें गी संबोधित करदे होई एह् गल्ल आखा 'रदे हे। उ'नें आखेआ जे इस ब'रे कश्मीर च 128 आतंकवादियें दा खात्मा करियै सुरक्षाबलें आतंकवादियें गी बड्डा झटका दित्ता ऐ। दी है कि हमारी सिक्योरिटी ग्रिड बॉर्डर के ऊपर भी और इंटरनल एरियाज के अंदर भी बड़ी मजबूती से अपना काम कर रही है। बेशक इस तरह की कोशिशें पाकिस्तान के तरफ से बार बार हो रही हैं, लॉन्चिंग पैड उनके एक्टिव हैं और उनकी कोशिश है कि बड़ी तादाद में दहशतगर्दों को इस तरफ भेजें, मगर बहुत सारी कोशिशें ऐसी पहले भी नाकाम की गई हैं और उनको आने वाले वक्त में भी नाकाम किया जाएगा। इसके साथ साथ जो कश्मीर रीजन का आपने जिक्र किया, उसमें बहुत अच्छे से हमारे जो एंटी टेररिस्ट ऑपरेशन है वो चल रहे हैं। इसके चलते इस महीने में आज तक 48 टेररिस्ट जो हैं वो अलग अलग तंजीमों के मारे गए हैं और इस साल के अंदर, जिसके आज 6 महीने पूरे होने जा रहे हैं, 128 के करीब मिलिटेंट जो हैं वो मारे गए हैं, जिसमें बहुत बड़ी तादाद जो है वो हिजबुल मुजाहिदीन की है। 70 के करीब लोग हिजबुल मुजाहिदीन के हैं और 20 के करीब जैश-ए-मोहम्मद के हैं, 20 के करीब लश्कर-ए-तैयबा के हैं और बाकी और जो इनकी ऑर्गेनाइजेशन है उनसे वाबस्ता हैं। डीजीपी दिलबाग सिंह होरें राजौरी पुलिस लाइन दा बी दौरा लाया ते उत्थै रेंज स्तर दे महिला पुलिस स्टेशन दा उद्घाटन कीता। इस दौरान उ'नें जिले च सुरक्षा हालात दा जायजा बी लैता। मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई डीजीपी होरें आखेआ जे कश्मीर दी तबाही लेई सईद अली शाह गिलानी जिम्मेवार ऐ ते मेद ऐ जे कश्मीर दा युवा आतंकवाद दा रस्ता छोड़ी देग। ऐसा औरत कंप्लेनेंट है या मुजरिम है, जिसको जहाँ आना पड़े अनफॉर्चुनेटली, तो बच्चा। सिलसिला जो महिला पुलिस स्टेशन का है, ये इसलिए स्पेशल तौर पे हम लोग इसको लेकर के चल रहे हैं कि जहाँ महिलाओं से रिलेटेड अगर कोई क्राइम हो तो उसको रिपोर्ट करने में, उसको बयान करने में कोई दिक्कत ना हो। जिला कुपवाड़ा दे पारकियां गली सैक्टर च जंदी रातीं सेना ने घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम करी दित्ता। सेना आसेआ कीते गेदे इक ट्वीट च दस्सेआ गेआ ऐ जे 29 ते 30 जून दी मझाटली रातीं छे थमां अट्ठ जनें दे द'ऊं दलें दी कब्जा रेखा कोल पारकिंग गली सैक्टर च किश संदिग्ध गतिविधि करदे होई दिक्खेआ गेआ। सुरक्षा बलें आसेआ गोलियां चलाइयै चुनौती दित्ते जाने पर घुसपैठिये नस्सने च कामयाब होई गे। इस सरबंधै च होर मते ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे नमें 144 मामले औने कन्नै हून कुल मामलें दी गिनतरी 7237 पुज्जी गेई ऐ। इ'नें नमें मामलें चा 45 जम्मू ते 99 कश्मीर खित्ते थमां न। कुल मामलें चा 2557 मामले सक्रिय न, जिसलै कि 4585 मरीज ठीक होई चुके दे न। इस महामारी कारण प्रदेश च 100 मौतां होई चुकी दियां न। अज्ज कोरोना वायरस कारण जम्मू कश्मीर च चार होर मौतां होने कन्नै एह् आंकड़ा 100 पुज्जी गेआ ऐ। जिला कठुआ च महामारी कारण पैह्ली मौत 85 ब'रें दी महिला दी होई ऐ। इस्सै दौरान मुल्खा च कोरोना वायरस थमां ठीक होने आह्लें दी गिनतरी 3,34,822 होई गेई ऐ। जंदे 24 घैंटें दौरान 13,099 मरीज ठीक होए न ते मरीजें दे ठीक होने दी दर 59.06 फीसद पुज्जी गेई ऐ। खबरें दा एह् बुलेटिन इ'यां गै जारी रौह्ग, लेकिन पैह्ले कोरोना वायरस बारै म्हत्तवपूर्ण संदेश। एक सर्किट हाउस। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। खबरें च इक बारी परतियै तुं'दा स्वागत ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार बसीर खान होरें सिविल सैक्रेटेरिएट जम्मू च कल इक बैठक लोआइयै कोविड-19 कन्नै निब्बड़ने लेई तैयार कीती जा करदी बाद्धू नीतियें दी समीक्षा कीती। उ'नें सभनें डिप्टी कमिशनरें थमां कंटेनमेंट इलाकें च कोरोना वायरस सरबंधी कीते जा करदे प्रबंधें बारै जानकारी हासल कीती। उ'नें अधिकारियें गी जोर दित्ता जे केंद्र सरकार ते प्रदेश प्रशासन आसेआ जारी दिशा निर्देशें दी अमलावरी गी यकीनी बनाया जा ते रेड जोन इलाकें च लाकडाउन दी पाबंदियें गी सख्ती कन्नै लागू कीता जा। उ'नें अधिकारियें गी आखेआ जे लाकडाउन दी पाबंदियें दी उल्लंघना करने आह्लें थमां जुर्माना वसूल कीता जा। एह्दे कन्नै गै उ'नें रेड जोन इलाकें च तेजी कन्नै टेस्टिंग प्रक्रिया चलाने लेई बी आखेआ। कश्मीर दे डिवीजनल कमिशनर ते खित्ते दे सभनें डिप्टी कमिशनरें वीडियो कांफ्रेंसिंग राहें इस बैठक च हिस्सा लैता। जम्मू कश्मीर पब्लिक सर्विस कमीशन दे चेयरमैन बी आर शर्मा होरें नमें चुने गेदे च'ऊं सदस्यें गी कल औह्दे लेई सगंध चकाई। द'ऊं सदस्यें सुभाष गुप्ता ते समीर भारती होरें गी जम्मू कार्यालय, जेल्लै कि बाकी द'ऊं सदस्यें सईद इकबाल आगा ते शौकत अहमद जरगर होरें गी श्रीनगर कार्यालय च वीडियो कांफ्रेंसिंग राहें सगंध चकाई गेई। That I will duly and faithfully perform the duties of my office as member of Public Service Commission for the Union Territory of Jammu and Kashmir without fear or favor, affection or ill will. उपराज्यपाल हुंदे सलाहकार बशीर अहमद खान होरें कल उच्ची सतह दी इक बैठक लोआइयै औंदे श्री अमरनाथ जी दी यात्रा 2020 दी तैयारियें दा जायजा लैता। डिप्टी कमिशनरें सलाहकार होरें गी दस्सेआ जे पवित्र गुफा लेई यात्रा दे सब्बै प्रबंध पूरे करी लैते गेदे न ते यात्रा मार्ग च तयशुदा मानकें मताबक गै प्रबंधें गी मुकदा रूप दित्ता जा करदा ऐ। उ'नेंगी दस्सेआ गेआ जे ज्यादातर प्रबंध पूरे करी लैते गेदे न ते किश इक प्रबंध अपने खीरी चरण च न। कश्मीर दे डिवीजनल कमिशनर, कश्मीर दे आईजीपी, श्रीनगर, गांदरबल ते अनंतनाग दे डिप्टी कमिशनरें सनें श्री अमरनाथ श्राइन बोर्ड दे नुमाइंदे इस वीडियो कांफ्रेंसिंग राहें बैठक च हिस्सा लैता। जेल विभाग ने कैदियें दी नींदर नेईं पौने आह्ले मामले गी घट्ट करने आस्तै मनोविज्ञान दे माहिरें कोला मशवरा लैना शुरू कीता ऐ। जम्मू च अज्ज डायरेक्टर जनरल प्रिजन्स वी के सिंह होरें दस्सेआ जे जम्मू विश्वविद्यालय ते महिला कालेज परेड जम्मू दे सैह्योग कन्नै जिला जेल अम्फला जम्मू च मनोविज्ञान चिकित्सा दा सत्र लोआया गेआ, जेह्दा मकसद कैदियें च नींदर नेईं पौने आह्ले मामलें गी घट्ट करना हा। एह्दे लेई छे महिलाएं सनें 61 कैदियें दी ताल कीती गेदी ऐ। डीजी होरें दस्सेआ जे एह्दे कन्नै नींदर नेईं पौने आह्ले मामले 74% थमां घटियै हून 47% होई गे न। Insomnia is difficulty faced in the initiation, maintenance, duration and quality of sleep. It has been widely accepted that this problem in the prison population is greater than the general population. Jammu Kashmir अपनी पार्टी ने सरकार अग्गै अपील कीती ऐ जे जम्मू कश्मीर च जूनियर कोचेस दी भर्थी आह्ली प्रक्रिया गी पूरा कीता जा। जम्मू च अज्ज इक प्रैस कांफ्रेंस गी संबोधित करदे होई पार्टी दे सीनियर युवा नेता रकीक अहमद खान होरें आरोप लाया जे जम्मू कश्मीर स्पोर्ट्स काउंसिल 2014 दे बाद खाली थाह्रें गी भरने च नाकाम रेही ऐ, जेह्दे कन्नै नौकरियें दी आस च बैठे दे नौजवान निराश होए न। ने जो कहा है कि हमारी फाइल गायब हो गई है, उस फाइल को भी ढूंढा जाए और जिसमें कोर्ट की भी डायरेक्शंस है कि उन कोचेस को जल्द से जल्द लगाया जाए। ये मैं जम्मू कश्मीर के लेफ्टिनेंट गवर्नर से अपील करता हूं कि जम्मू कश्मीर के जितने भी नेशनल और इंटरनेशनल प्लेयर्स हैं, 2014 से जितनी भी स्पोर्ट्स काउंसिल की पोस्टें खाली पड़ी हैं, उनको फिलअप किया जाए और उन ते हून मौसम सरबंधी जानकारी। मौसम विभाग दी सूचना मुजब पिछले 24 घैंटे दौरान जम्मू च बद्धोबद्ध तापमान 35.2 डिग्री सेल्सियस ते घट्टोघट्ट तापमान 25.2 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।